मने एगो साहनी कास्ट के बानी, हम छोट जात बानी तो इतना सतैब, इतना परेशान करब यार। 10 गो नाम हो गईल, हर जगह गाना आदमी देता बेचता, नहीं उसे घर दुआर अपन चलता, घर के अकेले आदमी बा। ई बताई कलाकार के इतना सतावल जाए, गरीब घर के लड़का के इतना सतावल जाए। गई धीरज धनी के स्टूडियो संगीता रिकॉर्डिंग स्टूडियो पे गाना गावे, उ 4-5 गो लड़का के भेज के हमरा के एगो वीडियो बनवा ले, मारपीट के अकेला पड़ गनी बेल्ट से। हम वो रात के अकेला रहनी। प्लीज आप ये वीडियो को सबन ज्यादा से ज्यादा शेयर करी भैया सब। कार वो सबन ये चाहता नहीं कि हम गाइल छोड़ दी, अगर वो यह सब बात तो बोली आज से छोड़ देता नहीं।